तारा बसल जाके ना सिकबा तारा बसल जाके ना सिकबा देवारा ई ढोली के ना सिकबा देवारा ई ढोली के ना सिकबा जिया ये यूपी बिहारी के लाल तू करेला बड़ुए कमाल। ए सार ये तोरा के कमाल नजर आवता कि कहत बिया कि भतरा में आसिक बा आ देवरा ढोलिए के आसिक बा जा ए सार बह गइला। ये सार पहले पूरा गाना तो सुन के जो न तो तोहरा मुंहवा में पेलप सार आ तोहरा गणिया में बवासीर हो जाई। जल्दी बोल कल सुबह पनवेल निकल। जिया हो जिया ये यूपी बिहारी के लाल करेला तू बड़ुए कमाल ना रखला तू भोजपुरिया के माने समान ओहिला हम आइल बानी पेल के दे हम तोहरा गणिया या फार आ तोहरा मुंहवा में भर दे हम अपन उजर काई माल। का हाल बढ़िया भाई लोग, आज हम फिर भोजपुरी के एक और अश्लील गाना के बारे में बात के लिए बानी जौना गाना के बोलबा देवरा ई ढोड़िए के आशिक बा। तो वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक जरूर देखिए, जब बहुत ही मजा आने वाला बात है। कैमरामैन सारा बजाओ गाना के। तारा बसल जाके ना सिकबा तारा बसल जाके ना सिकबा देवारा ई ढोली के ना सिकबा देवारा ई ढोली के ना सिकबा। भाई ले जाता धान देखा बासिक बा अब देवरा ढोड़िए के आशिक बा। खाली ढोड़िए के आशिक बा तहारी बहिन चो दो तहरा बहिनी के बुरिया के आशिक ना बा सार। नहीं तो एक बार पहले अपना बहिनी से पूछ के आऊ ये दीदिया तारा देवरा तारा ढोड़िया के आशिक बा कि तारा बुरिया के आशिक बा तहारी बहिन चो दो। खाली भोजपुरिया में आके अश्लील अश्लील गाना गावा तारा अपन माई बहिन चोदावा तारा। मां चोद दिए भैया जी। भाई को जोड़ी बना देता घोड़े भाई बा कमजोरी बना देता घोड़ी कितनो पैरवा जोड़ी हो हे भौसड़ी वाली भौजी हम तहरा के बतावल चाहता नहीं कि घोड़ी बनवला से ना कमजोरी होला, घोड़ी बनवला से कमजोरी होला समझ ली। और रह गई बात ओकरा आगे पैरवा जोड़ला से अच्छा बना तू अपन दोनों टंगरिया ओकरा आगे छितरा दा तहार बहिन चोदो। हरामी हो बेटा। हमर मुदे आदे वेट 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 देहिया पे कूदे आ मुहवा हमार मुने तो हे भौसड़ी वाली भौजी जाना तारू तहार मुहवा काहे मुनेला जब तू पिलवावे लू ने तो तहार बहिन के तू ढेर ऊ चिल्लालू एकरा से तहार मुहवा मुनेला। अब नेक्स्ट समय पिलवावत के समय ध्यान दिया समझलू तहार बहिन चोदो। देखा आपने लापरवाही का नतीजा है। सवाल देकर क्लासिक बा आ देवरा ढोड़िए के आशिक बा। हे सार म्यूजिक डायरेक्टर प्रोड्यूसर लेखक सिंगर सबसे हमारे की सवाल बा देवरा ढोड़िया गड़िया बुढ़िया चोलिया सेवा एकरा सन के हटा दा ओकरा बात तोहनी सन के कोनो गाना लिखना वाला सार ओकरा बात तोहनी सन बताइबा कि हमनी के अश्लील गाना ना गावल जरा। तो हे सार ई गनवा अपना माई के और अपना बहन के सामने बैठ के सुन ला ना सन तो हम जान जाए कि गनवा अश्लील ना बा। शर्म करो भगवान से डरो भोसड़ी वालों भगवान से डरो। अजय प्रिंस कार्तिक मासिक बा आ देवरा ढोड़िए के आशिक बा। तहार बहन तो यह ना कहल चाहता कि तहरा देवरा के कोनो काम धाम ना बा उसी पर तहरा ढोड़िए के आशिक बा। तहार बहन चो भोजपुरिया में गाना गावा तारा सन की अपन माई बहन चोदा तारा सिर्फ और सिर्फ देवर भाभी के रिश्ता के बदनाम करता रहा तोनी सन चंद रुपया के खातिर। अरे सार तोहनी के चंद रुपया के खातिर अपन माई बहन भी चोदवा लेबा सार। अगर तो थोड़ा भी शर्म हया होगा ना तो चूल्हे भर पानी में डूब के मर जा सार तोनी सन बहन चोद। अरे सार रुपया पैसा हाथ कमाइल है इज्जत ना आवेला बार बार समझला सार। भोजपुरिया में कम से कम अच्छा शुद्ध गाना गावा। मालूम है तेरे बाप को मत सिखा। तो भाई लोग आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद करता नहीं कि आज के वीडियो बहुत ही अच्छा लगा हुई। अगर जो अच्छा लगा हुई तो वीडियो के लाइक कर दिया और बुरा लगा हुई तो वीडियो के डिसलाइक करके अपन कमेंट में अपन राय जरूर दिया और दोनों हाल में चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के प्रेस कर लिया। हम फिर मिलब नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।